धरती के बेटा के डेग ना बा धरती पर, धरती के पूत उधियले आसमान में। धरती का बेटा के डेग ना बा धरती पर, धरती के पूत उधियले विमान में। आ कुबेर के छौड़ा के घेवड़ा के सतुओ ना दैबो, आज खिसीभूत भइले गुमान में। पारथ पुरुषार्थ महाभारत के बीच रहल, धर्मराज चित्र बन के टांगल दलान में। राम जी के राज में सुराज में, अनाज दुलम निरखे ना उरुआ तो दोष का बिहान में। हरिचंद के रोहित आज मोहित बा माया में, हरिचंद के रोहित आज मोहित बा माया में। दधीची के नाती के हाड़ के दुकान बा, शिव के सेवक सब चमड़ा छोड़ावत बा। त्रिलोचन के लाग गईल काम देव बान बा। देवराज इंद्र आज पाप से बिलार बनल, गौतम के कहाँ आज साप बरदान बा। दशानन दुशासन के आसन बा, अंगना में राम जी डेरैले ही दोनों बलवान बा। आदरणीय रामजी सिंह मुखिया जी के लिखल रचना हटे। वहाँ के व्यंग के एगो विलक्षण कवि रनिहार, रुआ सब जानते हो खबजा। ई रचना कैसन रुआ लोग के लागल हा, अपन राय जरूर दिहल जाई। हनुमान सिंह पाठा जी के गांव के वहाँ के रनिहार। प्रणाम।